एकदम हमार दिमाग पसलिया गइल बा। हां काहे मेहनत होई त पसीना ना निकली त का निकली। तेरा लसर नहीं खेतर मोचका बारो मोड़ी आई थो हैं तेरा तनको लसर बागी जुना खाना पानी खाएगे। हां एक लीटर गप गप मारता नहीं। बताओ ये तो सबे रही का 6 बजे का आइल बनी सोही आ ऐसा नहीं पियर चनमा का कबो सोहाई नहीं आई ओकर सोहनी आज के बाद कबो ना कर आवेला घरे त कहेला ए मालकाई चल ना हम तनी पियाजिया कोड़वा द आ एक सबे रही का आइल बनी ना दाना ले आइल बा ना पानी ले आइल बा आ ना कुछ आइल बा ना खेत पर झांके आइल बा पानी दाना बिना मुंह सुखा गइल बा आ घाम लागत ऊपर ले हेता ना अभी अब ले आइल ना हमहू जोहते रोपे के बेरी रोपनी हम ही आ सोहे के बेरी सोहतनी हम ही आ कोड़े के बेरी कोड़ब हम ही आ नतिया का दमाद आई न तो कही न कि कुल हमरे ह लेबे के बेरी ले लेही। ऐसने तो जमाना बा कि काम करता मेहनत करता दूसर कोई आ ले जाए के बेरी मालिक खेत पर तुरंते आ जाता कि अब हमरे वही कले हौ कहावता ना कहे ना आदमी कि कमाला धोती वाला आ खाला टोपी वाला। अभी अब ले कीरिन डूबे वाला हो गई आ लेकिन अभी अब ले ससुर का दामाद ना आइला खेत पर। आज हमहू जोहा तनी कि कब खेत पर आव आ तबे जाई भले ही ना अन्हार हो जाए लेकिन आज ही उनका से बतिया ले 4 गो गाड़ी दे ले तबे जाई। की तूने बोला था बात बका चली तो तुम देखी जनबे ना कहनी कि नती जन मार बना तुम खेत पर लात ना डले रहती। हाँ कहाँ ले हो? अरे नहीं आइलो नहीं खेता हो तो देखनी तो तुम्हारा आवाज सुन आइल। अरे मर्दे कहीं सोहर और गाय गोर रहा का गरवा बैठा ले बड़ा कैसे गरवा बैठ गला बतैला नाही। अरे भौजी का करबू अब तनी पजरवा गोइल नहीं तबियत खराब गेले पानी फेरवा ठोक गेलो हो। अच्छा बहरवा में हां तो उ जगह में गोनी तो पानी फेरवा ठोक गेलो तैसे चले ने होली नहीं बा। हां मुको हतनी कि बड़ा होली में चल आइला हो होली में अपन फैमिली के ना खुश सुख देबो तो कैसे काम चली। हाँ हो एगो हमार बाना उनके कबो ना फुर्सत मिलेला चाहे होली रहो चाहे दीपावली रहो चाहे छठ रहो कवनो त्योहार के बारे में ना सोचे ना कि नहीं हम चली तो हमार मेहररुआ मन तन देखी तो खुश हो जाई। जब कही ना तो अरे पहले पैसा कमाए देबू कि ना पहले पैसे लौका करबा खाली पैसा जब से आईनी उनकरा संगे बियाह करके तब से खाली पैसा करे ना कबो जो सोचिला अपना मनवा में कि हमारो आदमिया रहतन त अपन दुख सुख बतियती आ दिल का बात कहती या खुशी मन से कौनो त्योहार बीतती। लेकिन ऐसा हमारा किस्मत में बाबू माई कह दे ना कि खाली जिंदगी भर खाली कामवा कैलू हई काम कैले बड़ू हऊ काम कैले बड़ू बस इहे उनकरा रहेला खाली काम करवावे ना। हमनी के तो बहुत छुट्टी में आईनी है होली का तो परिवारों को देखल जरूरी बा। बहुत बढ़िया तू सोचले बड़ा हम बहुत खुश बानी कि बा अपना परिवार खातिर तोहार इतना दिल बा। ये भौजी हाँ। तो खेसारी के गाना आइल हो कि देवर संग रहबू कि मरद संग रहबू। अरे तो जानत नहीं खो उ के जनी कौन नतिया निकाल देले बा अरे केतनो होई तक टिकले बा उ लिया आइल बा दुल्हन बना के पतिये का ना संगे रहब कि हम देवर के संगे रहब। ठीक है तब कहते भौजी तू सही बात बा। भौजी भैया फोन ऑन करत ना। हाँ फोन तो करबे करे ना। अरे ना होली में अइहा ना दशहरा में अइहा ना दीपावली में अइहा लेकिन 14 अप्रैल के रोजेस जान जइहा ना कि एकदम उनकर आवे कहे आ जाना रविदास जी के पूजा में। हाँ हो तो ठीक हमनी के उहे ना एगो त्योहार बा रविदास जयंती अम्बेडकर पूजा बाकी हमनी को होली दीपावली थोड़ो। हाँ तो कोनो त्योहार के आमा चाहे जानवन हमार बलमुआ आवेला तो एकदम रविदास जी का अम्बेडकर जी का पूजा में एकदम आ जाना। अब मरद गइलन बाहर तो देवरे। ठीक है भौजी हमनी के हाल चाल अपने सुनाव तू। अबे रहबा ना। हाँ
रहम ना बे होली ले रहबा कि ना कि चल जीबा होली नहीं होली बाद न जाई अरे होली ले मजा करबे तू महीना आइल बड़ा ढेर दिन पता रह 3-4 महीना की नहीं 3-4 महीना खातिर छुट्टी नहीं मिलल खाली होली भर छुट्टी बा हाँ चलो ठीक है बाटे का करबा गरीब आदमी ना कमाई ना 2 पैसा आई त कहां ले परिवार चली गुंगा गुलो पूछो कहां गुंगा गोर में पूछो कहीं रहिले त केन का हमारा टिपी के जाना घास के दूर बा। घास गड़ गई रह नहीं बातचीत होता बातचीत हाँ बातचीत होता हाँ वही के तैयारी होता हाँ होलिये के बाद बतिया उतरनी हो जा हाँ खेली हा लगाई बा हाँ तो उहे बतिया ना कहत हुआ कि हम रूम लगाईब हाँ तो आवे दा तैयारी को के पूरा आवे के हाँ हाँ लगा लिया जा वो दिन छुट्टी रही हाँ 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 बहुत बढ़िया हाँ हाँ एकदम ठीक बा हाय बकरियो करी भाई सा बोका भैंस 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 हाँ अरे बाप रे बाप वही से ना पहलवान भइल बना पी के दूधवा हम कहत नहीं कि काहे पहलवान घरी हो गइल बना हाँ 1 लीटर गप गप मारता नहीं ऐसे रे खसियो करता ना यही से घसियो गढ़वा बता ना जा ठीक करता ना जा हाँ मतलब ये दुहे ना आ ये पियबो करे ना हाँ ए होली में खर्चा होई हाँ उहे उहे होली में एगो हाँ उनका के राम का बोतल आ हमारा के 4 किलो मुर्गा ठीक बा ना चलो ठीक है बा हाँ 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 4 किलो ले आइब चलो ले लो खसिया हाँ हाँ चलो ठीक बा हाँ हाँ बहुत बढ़िया बा हाँ हाँ लगा लियो रंग का बात तो ऐसे बतियावत रन जाना था कि अजुए होली आ गई इनका खातिर रंग लगई हन बुझाइबे ना करेला 4 किलो मुर्गा का नहीं सरवा सकार लेला 4 किलो मुर्गा दे चल भाई भाई ऐसे पागल सनकी से भेंट हो जी तो मजे बाटे खाए में मिली जो फ्री में है तो हमारा खाए में कौन टेंशन बा 4 किलो का नहीं गुंग बहर बटले बा आउए का हित कहता ना कि राम का बोतल तो उनहु के सकार लेला सा चलो ठीक है भाई ऐसा नहीं कुल तो अफवाह जो ही ला हम खाए पिए वाला का हो पेरचन भैया का हो तू अब वही का होतल मर्द उगरी आवत रहली हा के? ले आउ विनोद भौजी अरे यार क्या करबो मेरा रुआ के कले रहनी कि खाना टाइम से पहुंचा दिए अब बताओ बताओ लेके जा जल्दी जाना तो और गरम हो जाए जा ना जा तनी भाइयो जा अब का करबा गाड़ी सुनई के ना बा भाई अपना ओर से गलती होई हाँ। बाटे तो का करबा गाड़ी सुने के बतावा तोहरो समझदारी होगे के चाहिए ना अब वही के खाना पानी लेके जातला अब 6 बजे काइल बली सन का तो कर भर थड़िया हुड़ का घरे रखबो हां भाई अन्न पानी बिना मुआ चली सन घरे ना रहनी भाई तनी चल गए रहनी काम में अब न तर जैसे पहुंचा न देले रहती भाई चलो चलो तब देखो देखो जा अब विनोद के का लेले वाला मार दे तो रोपनियों में गाड़ी देली हाँ हाँ उनका आदते बन गई बा हर घड़ी गाड़ी आओ उनका निजा घाटा हो हाँ उनका हैबिट हो गई बाटे गाड़ी देवल का चलो ठीक होता भैया चल अब ले जाता नी विनोद बो और सुनत नहीं खो का हो हाँ हाँ आई मजे का पूरा एबर हो जाई अरे आवा है डाणावा का जरिया आवा का हो बाप रे बाप इहे जुन आय हाय अब वही का 3-4 बजे तो हम खाना खाइब लस शरम एकदम घर के पी गइल बड़ा जा काहे एकदम गरीब आदमी के पेट पर लात मरले वाला जा बतावा एक से बेरा हम 6 बजे का आइल हमर पेट पतुही भइल खैला बिना देखा भाई ऐसे खिसिया के गाड़ी ना खिसिया ना नतिउ कहेंगे आवत रहे भाई के पानी खाना लेके तेरा लस शरम नहीं खेतर मोचका बारो मोड़ी आई थो हैं तेरा तनको लस शरम बा की जुना खाना पानी खाएगे अब भाई के लेके आ घर को तर की गाड़ी मत द अच्छा तोरा के गाड़ी देला से खाना मिल गइल ह गाड़ी देता नहीं पार्टी से करे तो खैले रखी यही से कहता नहीं मैं तो गजब ही बतियावत चली देला गाड़ी तब खाना
घरे ना रहनी है भाई, बात मान। घरे ना रहला त काहे के खेत में भेज देला कि नहीं जा हमर कोड़वा तो कोड़ दे खेतला, का जरूरत रहला? घरे ना त कहता कि नहीं चल के कोड़। अरे तो का करबू हो, चल गो रहनी है तनी हितई में, अब मेहरुआ के कले रहनी कि खाना पहुंचा दिए, अब ना पहुंचलिया तू उल्टा सीधा जैसे ने तार मेहरारू बिया गदही वैसे ने तू गदहा वाला आवा तला 4 बजे खाए के लेके हो बताव। अरे उहे मेहरारुआ ने हमारे के काम में आवतिया गदही चाहे गदहा आ नतिया मुझके बराबर आके गदही गदहा कहता तनको लाजे शरम नहीं थी। ए देखो। जब सबे रही के खइले पियले बानी तरी खाना खा के नहीं हमर खइले भी हमर ला पानी पिया, इतना तेज गरम न थूका हो विनोद बो। देखो पानी हम ना पियब, गाड़ी हमारे पकड़ ना एकदम दे दिमाग के में चाहिए। खराब हो गया तोर खेत में यही सब ना आवल चाहिए। अरे तू ही तो एगो बालू के हाँ। हमार खेती संभालले बालू हो विनोद बो। हाँ का कूस के पीस के एकदम कूट कर छटा के एकदम पिसा के रख करी बस कहता है हमार ह। अब हमार कुछ गिनती है नहीं रहा ना हो तो के बहुत मानीला विनोद। मानत का जीवन खइले बिना डागनी में बनते बनी हमरा से। अब तो देखबे कलू औलिए आवते आवत लेके आवतनी। अब ही का खाई त रतिया का कब खाई है जून ह। चलो मैं पानी ओनी पी लो। अब हम पानी उनी ना पियब, आज के बाद हम खेतों में आपका ना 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 ऐसा कुल काम न करियो। ऐसा काम भी हमारा काज नहीं खे। एक तो साला देख 100 रुपया मिले के बा आ दिन भर टिटरा था आदमी बिना काम धंधा कर। ऐसा काम बिना कावा ना काज बटे, खइले बिना जरा या काम में दिन भर घामा में जरा। का करबू हो, अब ओकर में न गलती हो गइल ह। गलती हो गइल ह। पानी पी ल, काहे किसिया तलू हम उतर संग सोहुआ देतनी भाई। अरे हां हां ऐसे कुल हो ना गइल तो अब वही का तो चलबे कर सहवात ई नहीं का सहवाला बिना काज भाई ना सहवावे। मत गजबे ही बतियावतली तन क्यों इनकर से आदमी से लसे नहीं खी लगावत। लासा तो लगावले रहनी है सुबह रही का कि खइला बिना मरत नहीं खेते में। अरे एक बेरी कहिए देनी है कि घरे ना रहनी है हो। हाँ घरे ना रहला है हो, कमाई लूटे गई रहना है। जाए द विनोद बो, इतना तेज ना खिसियाए के हो जलू ना। अब बताव इतना तेज खिसिया तलू काम चली आ तू छोड़े छाड़े के कह तलू, तू छोड़ देबू तो हमार खेती तहस नहस हो जाई हो। ओहो कैसे बतियावत ना, ऊंट चोरा कैसा कहता कहे ना सना, ऊंट चोरावल निहरल जा ऊपर से चोरी आ नीचे न जोरी, ये हाल बन कर। अब ही का कैसे सुहाग लेता, गलती हो गई है। जाए जा हमारा नियन बा न, गरीब बनी पेट जरता ऐसे हम माफ करतनी तो माफ ना करती। आज हमहू के पैसा रहित ना, हमहू गरीब ना रहती, हमरो के भगवान दे देतन उतना न कमाई। काम तो करते बानी, वीडियो बनावा तनी, काम करतनी, मेहनत करतनी आ मांगा तनी भैया ले बहनी ले आशीर्वाद दुआ परमेंट कि नहीं हमारा के कुछ तो कुछ लाइक कर जा, कमेंट कर जा ताकि हम आगे बढ़ी। बहुत गरीबी कटता या गरीबी बर्दाश्त नहीं के होत। आप लोग चाहब जा तो हम आगे बढ़ सकीला। आप लोग से ये रिक्वेस्ट बा, ये प्रार्थना करतनी। अब तना अब वहीं का लिए के खाना एक तो साला सोबे के खइला बिना हमार पेट रोता। हे विनोद बो, विनोद बो। हां अरे लहो खिसियाए के ना चाहिए, खा ल दुको। अब खाइब का अब जब साँझ हो गई है तनी बाटे सोए के, अब सो ले अरे चाहे घरे ना सोहाई काल सोहाई ना जा दी ले जाई अपन लइका फेका खोया सकी अब का। अच्छा ठीक बा, तब हम जाई। हां जाई, लेकिन ऐसा गलती मत करो ना होई। हम तब छोड़ दी भले खइला बिना मर जाई। छोड़े वाली बात मत कह हो कि छोड़ दे। ऐसे की बड़ी दिन भर खुरपी चलाते घामा में एकदम हमार दिमाग पसलिया गइल बा। हाँ काहे मेहनत हुई तो पसीना ना निकली तो का निकली। अच्छा तब हम जाई हो। हाँ जाई, जा तनी बाजारे जाए के बहुत सब्जी नहीं खे। हाँ जाई ठीक है बाबे, बाजार जाई चाहे कहीं जाई। अब तो जाई अबे कहीं वही चुन तो वही से ना भागनी। बताओ हमारे एक तो ऊपर से घाम लगल रहा, एमे खइलो भी ना दिमाग मिजाज खन कर रहा, आ खिसिया के उल्टा सीधा बोल देनी। बुढ़वा जाई ना तो बुढ़िया ले कही कहाला का गम फिक्र थोड़ी हो बा। खइला बिना जगर पेट जड़ तो भाई बोलबे ना करी। एक तो खइला बिना पेट जड़ उल्टा सीधा बोल देनी है, ना बोले के चाहिए। चलो बोला गेला, चलो माफ करिया कि छोट बोड़ का गलती होइबे करेला। अब बोल देनी खिसिया के, सब जाने ना कि झनकवा हिया खिसिया जले तनके में।